एगो छोटे जबर छुआ रहे, रोज दिन मुर्गी अंडा पारे यारो छुआ खाइए जाए, रोज मुर्गी अंडा पारे यारो छुआ खाइए जाए। तो कर माए सोचैला ऐसा में चेंगना कहाँ से आते बाबा, कही कहिला अरे बेटा कच्चा अंडा के ना खाबे नहीं तो तोर पेट में चेंगना बाढ़ जातो। अब छुआ रहला से बड़ा जोर डेराई जाइला, अब डेराई के रात भर ने नींद आवला और बिहाने बिहान उठावला और एक मुठा चाउर के पाछे बटे कर लेवला और ती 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 कही के कूद भूलवला। तब मैया कहिला का करथिन बेटा, तो बेटा कहिला चेंगना जन्मा दियो माए। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। देखो थोड़ा वक्त लगा इनका माफी चाहूँ और तुरंत करबू शुरुआत सुनीता कुजूर जी का आवाज का साथ। सुनीता कुजूर जी आप आएंगे मंच पर। हाय के सोना हारी